वीडियो आप लोग के फोन में सोशल मीडिया के कोनो ना कोनो साइट से जरूर आई हुई केबीसी के सेट से एगो छोट बच्चा के और अमिताभ बच्चन जी के बीच के कन्वर्सेशन। चाइल्ड प्रोटेक्शन एक्ट के अगेंस्ट बच्चा के फोटो शेयर के लिए लीगल बा। हम फोटो वीडियो तो ना डालब, लेकिन ओकर बात हम कन्वर्सेशन बतावत नहीं। बच्चा आवत हटे तो बच्चन साहब कहते हैं कि आपको रूल बता दूं, तो बच्चा बोला रूल हमको बताने की जरूरत नहीं है, रूल हमको पता है, ऑप्शन देने की जरूरत नहीं है। ये भी कोई पूछने वाली सवाल है? इसका आंसर डांस होगा, इसका आंसर दो होगा। तीसरा चौथा क्वेश्चन में बच्चा से पूछा था कंप्यूटर की रामायण के पहले कांड का नाम क्या है, तो वो का रिप्लाई देता था कि लॉक कर दीजिए, इसका नाम है अयोध्या कांड। 4 बार लॉक कर दीजिए, कोई दिक्कत नहीं है। आंसर हो जाता गलत, पहला कांड के नाम हटे बाल कांड। तो बिना कोनो जीतले लड़का वजह से निकला था, बिना कुछ प्राइज जीतले। अब वो वीडियो कट करके सोशल मीडिया, ट्विटर, इंस्टा, व्हाट्सएप हर जगह घूमा था। केहू कहा था कि एरोगेंट बच्चा है, ईगो है उसमें, बच्चे के माँ बाप खराब है। केहू कहता था कि सदी का महानायक वर्सेस महानालायक। केहू कहता कि हम रहती तो इसको उठा के फेंक देते। हमार का टेक बा एकरा में कि 10 साल 12 साल के बच्चा बा, ईगो एटीट्यूड के बारे में का पता बा ओकरा। हाँ, पेरेंटिंग में गड़बड़ी हो सकता, पेरेंटिंग में बच्चन के थोड़ा बहुत कहीं कहीं गड़बड़ी आ जाला। अमेरिका वगैरह में 6 पॉकेट थ्योरी हमनी कहना रहा, लेकिन अब हमनी कहे भी 2-4-10 साल से आगे बा। कैसे कि मम्मी इकलौती संतान, पिताजी इकलौती संतान, वो लोग के मम्मी पापा के, तो बच्चा के ऊपर हो गई उनकर मम्मी पापा दादा दादी नाना नानी 6 आदमी। आ ख्याल रखे वाला के बा एगो बच्चा के, खाली ख्याल रखे के बा। कमाता कहाँ से? पॉकेट कई गो बा? 6 गो। आ इजात कहाँ बा? ड्रेनेज एकर एक जगह बा। तो इतना आदमी मिलके एगो बच्चा के केयर करता, तो तनी मनी केयर में ओकर पेम्परिंग ज्यादा हो जाला। तो थोड़ा सा ई लाइन ना समझ में आवेला कि कॉन्फिडेंस, ओवर कॉन्फिडेंस, सेल्फ कॉन्फिडेंस, एरोगेंसी कितना दूर में बा। तब बच्चा के अभी छोट उम्र बा, ओकरा लगे सीखे खातिर बहुत कुछ बाटे। इतना ज्यादा ओकरा के ना ट्रोल करे के चाहिए हमरा हिसाब से। पेरेंट्स बा, पेरेंट्स देखी, पेरेंट्स समझी ओकरा के। छोट छोट चीज अगर बच्चा के 1 साल 2 साल के उम्र से ही ट्रेन करे लगब जा, रिस्पेक्ट टुवर्ड्स एल्डर, सेल्फ एटिकेट्स, तो ई चीज ना आई। तो बच्चा बटे ओकरा के अप्रिशिएट करी जा, एकरा से ज्यादा हमरा बारे में कुछ नहीं कहे। धन्यवाद, नमस्कार।